ए आगू वाली, बोल बम। हाँ, बोल ना वो। बोल बम। ए बेनी वाली, बोल बम। हाँ, बोल ना वो। बोल बम। हाँ, बोल ना वो। बोल बम। हाँ, बोल ना वो। बोल बम। हमन ला शरम नइ आय रे, हमन तो छपरी टूरा। हर साल जाथन। बोल बम। देवा गा बाबा देवा, प्रसाद देवा। ए, ये बच्चे लोग, तुम लोग को बोल बम कहाँ से आ रहा है जी? अगा बाबा, तेहा एहे जानथस अमलेश नागेश ला? अब अमलेश नागेश, वही है ना जो अभी अभी पिक्चर बनाया है, उसको तो पूरे छत्तीसगढ़ जानत हे जी। अमलेश नागेश रहता वहीं से हो क्या? अरे नहीं नहीं, उहाँ के नोहन। तो फिर कहाँ के रे बाबू हो? तुमन नितेश कॉमेडियन ला जानथा, नितेश कॉमेडियन ला? हाँ रे बाबू हो, ओकरे गाँव के का? नहीं नहीं, हमन हा उहाँ के नोहन। अरे रामा, फिर कहाँ गे तुमन गा? अगर तुमन हा नरेंद्र सरकार ला जानथा कि नहीं, तेला पहिली बतावा। नहीं दादू रे, ये नरेंद्र सरकार कोन हे? हे, हे, हमन हा ओकरे गाँव के हन। आप प्रसाद दिया कि नहीं, पहिली तेला बतावा। धन हाजिरी लेवत रहिहा। अरे राम, प्रसाद क्यों नहीं देंगे जी, उसी लिए तो हम लोग यहाँ पे भंडारा लगाए हैं। हाँ, त कचर कचर काबर करत हा, चला चला जल्दी प्रसाद देवा हमन ला। तुमन जानत नहीं, हमन हा कतका दूर ले रेंगत रेंगत प्रसादे खाए बर बोल बम आथन तेला। चला चला जल्दी प्रसाद देवा। हाँ हाँ, लेवा ने, एक थाल उठा लेवा बाबू हा। चल बाबू, जल्दी जल्दी खा ले रे प्रसाद ला। अभी अउ आगे जाना हे। ओती बर ना, एक से बढ़ के एक प्रसाद मिलथे। हाँ हाँ काका, ठीक हे। बोल बम। वाला मियाँ, हर हर महादेव होती रे बाबा। ओ मियाँ, जोर से बोलती, बोल बम। बोल बम। बोल बम गा बाबा हो, बोल बम। अरे रामा, बोल बम जी। लेन सेवा न गा बंसबा हो, प्रसाद देन सेवा। हाँ हाँ, आवन बाबू रे, निकाल निकाल के देत हन। मस्त मीठा रहिसे गुत्तुर, प्रसाद खाए में मजा आ गे रे। हे, सही में का बे अच्छू, तुमन के प्रसाद मीठा रहिसे? त साला सबके प्रसाद तो उसने रहिस बे। नहीं, मोर वाला सिट्ठा लागिस बे, कुछु स्वाद नहीं पाए। रुक जा, एक दोना अउ खा के देखत हा, कैसे स्वाद हे ता। हाँ गा बाबा, एक दोना प्रसाद अउ दे तो मोला। अरे रामा, लो ना बेटा जी, लो। साला काका करिया ल देखत हस, कतका हदाहा हे तेला। साला करिया, चल बे जल्दी खा, ओती अउ आगे जाबो। हे, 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 एक दोना प्रसाद अउ मिल गे रे, मजा आ गे। साला काका करिया, एक एक बतवाए हस तेहा। वाला मियाँ, उधर को देखती रे बाबा। मियाँ, वो लोग तो पूरा डीजे में तैयारी के साथ बोल बम जा रही है। अरे एक नंबर, चला ओई में हमू मन चलबो, मस्त मजा आ जाही, नाचत नाचत जाबो ता। आज तो फुल नाचत जाबो डीजे में बोल बम ओई मन के संग मा। हाँ हाँ, छिनसिक का था चंसा, चलबो। बोल बम। चलान का पे गाना चलाते का बंद कर दे हाथ। नाचा नाचा चालू करा था, एक, दो, तीन। बोल बम गा बाबा हो। बोल बम गा बेटा हो, बोल बम। अरे बाप, कहाँ से बम? दादू हो, जांजगीर चांपा से बोल बम। जांजगीर चांपा वाले। बोल बम, बोल बम। अउ तुमन कहाँ से बम लइका हो? अरे अंकल, हम लोग ना बिलासपुर के पामगढ़ से आ रहे हैं बोल बम। त पामगढ़ वाला। बोल बम। कोनो झम वम मारथा का बाबू हो? चिलम दबाथा का? अरे, अरे, हाँ, हाँ रे अंकल, मैं दबाता हूँ बाप। त जुगाड़ उगाड़ रखेस कि नहीं बाबू रे? रखेस त एको साथ हमू मन ला पिला। अरे अंकल, मेरे पास तो माल नहीं है रे बाप, चिलम और माचिस है। अपन को लगा कि तुम लोग माल रखे हो, इसलिए मुझको पूछ रहे हो। दादू रे, माल तो हमू मन करे नहीं है। अंकल, तो बीड़ी वगैरह भी नहीं है क्या रे बाप? कुछ नहीं है बाबू रे, गुड़ाखू है, घसबे का, माखुर है, दबाबे का। अरे नहीं रे अंकल, माल होगा तो बताओ। माल तो ये करा नहीं मिले, लेकिन 2 किलोमीटर आगे एक ठा गाँव आथे, उहाँ ला पूरा जुगाड़ मिल जाही। अरे अंकल, ऐसा है क्या? तो फिर चलो साथ में चलते हैं रे बिड़ू। कैसे मामू लोग, मैं सही बोल रहा हूँ ना रे बाप? हाँ हाँ, चला ना, ओमा का हे गा, संग साथ में जाबे तभे त मजा आथे। चला एके संग चलबो सब कोई बोल बम। अरे बाप, पीछे मुड़ के देखो तेरे भाई अच्छू बच्चू। हे, हे, हे। इहू टूरी मन बोल बम जाथे रे। ये मन तो हमरे गांव के। हाँ हो बे करिया, ये मन तो हमरे गांव के रे। बोल बम, बोल बम। जोर से बोलो। बोल बम। बोल बम जाना है। बाबा को जल चढ़ाना है। बोल बम जाना है। बाबा को जल चढ़ाना है। आगे वाले। बोल बम। पीछे वाले। बोल बम। जोर से बोलो। बोल बम। कांवड़ वाले। बोल बम। बोल बम का नारा है। बाबा एक सहारा है। अरे बोल बम का नारा है। बाबा एक सहारा है। ये देख ठेकली टूरी कुछु कबे नहीं करत हे। जुच्छा हे बोल बम प्रसादे खाए बा। कैसे नहीं कहे रे कारी पोई? आगे वाला कहिस तभो ल मैं बोल बम कहे हाँ, पीछे में खड़े हैं ता। हाँ? हमन कैसे नहीं सुने पात हन त बोल बम कहत हस तेला? भलकुन तुई मन के आवाज ह मोला एको कनिक नहीं सुनात हे। अपने मन ह बोल बम कके नहीं कहत हे, मोला कहत हवा। बने चिल्लावा जोर जोर से कांप कांप के, तभे तो बढ़िया डौका दिही शंकर भगवान ह। नहीं चिल्लाहा ना त गुड़ाखू घास दरुहा डौका ल पा जाहा ना त गड़बड़ हो जाही। ओकर नाम से हमर अम्मा हमला सिखो के भेजे हे चिल्लात जाबे कके, तभे बढ़िया पति परमेश्वर पाबो। अउ शादी होए के बाद में घर में बैठ के मिर्चा भजिया खाबो। अरे पिंकी, तुम लोग तो रील बनाएंगे करके बोले थे ना मेरे को, तो कितना टाइम बनाओगे रील को? अब तो हम लोग मंदिर पहुंचने वाले हैं। अरे बनाबो न रे, आगे में ओती मस्त मस्त जगह हे, तेती बनाबो। ओती बा बढ़िया बढ़िया सीन आही, अभी चला। हाँ, आगे वाले। बोल बम। ये ठेकली टूरी। अब बोल ना वा। बोल बम। ये लाल वाली। बोल बम। हाँ, बोल ना वा। बोल बम। ये काली टूरी। बोल बम। अब बोल ना वा। बोल बम। अब बोल ना वा। बोल बम। ये झोला वाली। बोल बम। अब बोल ना वा। बोल बम। रोगहा हो, एकरे बात हे तुमन बोल बम। शरम आथे कि नहीं तुमन ला एको कनिक? ए रोगहा वाली। बोल बम। अब बोल ना वा। बोल बम। हमन छपरी टूरा। बोल बम। हमन ला शरम नहीं आए। बोल बम। अब बोल ना वो। बोल बम। अब बोल ना वो। बोल बम। ये आगू वाली। बोल बम। अब बोल ना वो। बोल बम। ए बेनी वाली। बोल बम। अब बोल ना वो। बोल बम। अब बोल ना वो। बोल बम। हाँ, बोल ना वो। बोल बम। हमन ला शरम नहीं आए रे, हमन तो छपरी टूरा। हर साल जाथन। बोल बम। टूरी मन ला छेड़थन। बोल बम। हाँ, कौन लेके निकले हवन, हमन तो संगी साथी। नहीं ये कोई भेदभाव, नहीं ये कोई जाति पाति। दूध चघाबो, बाबा नहाथे। हाँ, बेल पत्ता चघाबो, बाबा ल सुहाथे। धतूरा चघाबो, बाबा खाथे। अउ गांजा चघाबो, बाबा पीथे। ए बाटल वाली। बोल बम। आ बोल ना वो। बोल बम। साला छपरी टूरा मन ला देखत हस? एके बार हे मन बोल बम। टूरी मन ला छेड़त हे, ऊपर से अंड बंड गोठियात हे। ए मन ला समझाय लागही दादू रे। नहीं तो मन हा बोल बम आने वाला आदमी के नाम ला बदनाम कर दिही। चलो, चलो, ए मन ला समझाथन। हाँ, इंस्टाग्राम चलाथा कि नहीं? बोल बम। अब बोल ना वो। बोल बम। आईडी का हे? बोल बम। अब बता ना वो। बोल बम। अब बता ना वो। बोल बम। अब बताबे कि नहीं? बोल बम। अब बता दे ना वो। बोल बम। अब बता ना वो। बोल बम। अब बता, बता, बता दे। बोल बम। अबे साला हो, एकरे बार हे तुमन बोल बम। कैसे रे लड़का हो, काबर छेड़था नोनी मन ला? साला हो, तुमन जैसे आदमी मन के वजह से बोल बम आने वाला मन ह बदनाम होथे। बोल बम आया त मस्त भगवान के नाम लेवत जावा गा प्रसाद खात। असने आवत जावत टूरी मन ले छेड़िहा, उटपटांग उटपटांग नारा बोलवाहा, त तुमन के बोल बम आए के कोई मतलब हे? साला हो, तुमन सही टूरा मन के वजह से आदमी मन अपन दाई बहिनी ला बोल बम भेजे बर डराथे। तुमन के बोल बम आए के मतलब का हे, जब आदमी मन करा गारी खात हे त? बाबू रे, सीधाई से जावा, सीधाई से आवा। तुंहर घर के तुंहर दाई बाबू मन जानही त का कही तुमन ला? ओमन असने जा रही कहूं कोती, अउ ओमन ला तो कोनो टूरा मन छेड़े, कैसे लागी तहां तुमन ला? अरे भाई, तुमन सही कहत हा यार, गलती हो गे हमन से, माफ कर देवा हमन ला। आज के बाद ना हमन काकरो दाई बहिनी ला नी छेड़न। संगी हो, वीडियो ला पूरा देखे बर धन्यवाद। अउ ये वीडियो के उद्देश्य मनोरंजन के साथ साथ शिक्षा देना हे। हमन हर कोई बोल बम जाने वाला मन ला नहीं कहत हन, लेकिन दू चार झन असने टूरा मन रथे जेमन नीच काम करथे, जेकर वजह से बोल बम जाने वाला आदमी मन ह बदनाम होथे। अउ ऐसे के खुद हमन पिछले साल अपन आंख में देखे हन, तेके नाम से सोचेन कि हमन ला ये टाइप के वीडियो बना देना चाहिए। त काकरो भी भावना या आस्था ला ठेस पहुंचिस होही, ओकर लिए हमन दिल से माफी मांगत हन। और वीडियो अच्छा नहीं लगिस होही, गलत लगिस होही त बता दिहा कमेंट में, दोबारा ऐसे वीडियो हमन नहीं बनान। भोले बाबा की जय। भैया सूर्य मिरी कांजी, नवीश साहू, धर्मेंद्र सोनकर, दक्ष दूधना साहू कोटियाडी, साहू ज्योति पताई से, रितेश बंजारे हरदी, सिंगर पटेल चांपा से, लव कुमार साहू, नवीन, रामराज कृतिक बर्रा, भैया लव कुमार कश्यप जी, गीतिका कुर्रे सुमा भाटापारा, धीरेन्द्र धिवा खोखरा से, हर्षिका, तरुण और संतोष कश्यप, मीनाक्षी रजक लमती, अमर सिंह भुरू अघरिया, भैया आयुष वैष्णव, अंशु वैष्णव और पुष्कर वैष्णव। संगी हो, ये वीडियो ला काकरो भावना या आस्था ला ठेस पहुंचाए बर नहीं बनाए हन। धन्यवाद। जय जोहार, जय श्री राम, जय बजरंगबली, जय हनुमान।